करके रहब हमें करके रहब। सुनी बोलम करम छठ के परब छनल है बानी त हमें करके रहब। आज लेना फल फुलवा की नाइल, आज लेना फल फुलवा की नाइल, जाके ले आदि बजारवा से। आज लेना फल फुलवा की नाइल, जाके ले आदि बजारवा से। भूखल पानी छठी माई के व्रत जी, कैसे करी हमारा लागता डर जी। रउआ के बाटे न कुछ बुझात जी, रहता दिनों रात छतिए पर हाथ जी, रहता दिनों रात छतिए पर हाथ जी। भूखल पानी छठी माई के व्रत जी, कैसे करी हमारा लागता डर जी। रउआ के बाटे न कुछो बुझात जी, रहता दिनों रात छतिए पर हाथ जी। छठी माई दिए नौकरिया लगाई, माथे पे रहुआ दौरा उठाई, माथे पे रहुआ दौरा उठाई। सुनी बलम करम छठ के परब ठनले बानी त हमें करके रहब। सुनी बलम करम छठ के परब ठनले बानी त हमें करके रहब। आज लेना फल फुलवा की नाइल, आज लेना फल फुलवा की नाइल, जाके ले आदि बजारवा से। आज लेना फल फुलवा की नाइल, जाके ले आदि बजारवा से। भूखल रहब छठी माई के शरण जी, धोत रहब छठी माई के चरण जी। भतिया मानली नयन दिलाल सजन जी, कृष्ण अलबेला न करी ऐसे तंग जी, कृष्ण अलबेला न करी ऐसे तंग जी। भूखल रहब छठी माई के परब जी, धोत रहब दिनों रातो चरण जी। भतिया मानली नयन दिलाल सजन जी, कृष्ण अलबेला न करी ऐसे तंग जी। पंचलाल देवर के आइल बा जरूरी, काहे नहीं बूझन हमर मजबूरी, काहे नहीं बूझन हमर मजबूरी। सुनी बलम करम छठ के परब ठनले बानी त हमें करके रहब। सुनी बलम करम छठ के परब ठनले बानी त हमें करके रहब। आज लेना फल फुलवा की नाइल, आज लेना फल फुलवा की नाइल, जाके ले आदि बजारवा से। आज लेना फल फुलवा की नाइल, जाके ले आदि बजारवा से। जगदम्बा रिकॉर्डिंग स्टूडियो, टोकैला चौक।